आज भी हमारे गांव में, जैसे आप यहाँ पर देख सकते हैं, आज भी हमारे गांव में जो, क्या बोलते हैं, गाड़ा बोलते हैं, वो आज भी हमारे गांव में प्रसिद्ध है। देखिए, आज भी हमारे गांव में ये सब चीज़ का उपयोग किया जाता है। यहाँ पर देख सकते हैं, यहाँ पर हम लोग बैठे हैं, लोग बैठे हैं। और इसमें दादी, कहाँ जात हा? धान ले। धान ले? हाँ। अच्छा, कहाँ को जात हा? ये सड़क के ऊपर। हाँ, पहुँच जाओ वहाँ। हाँ। त तुमन इच में धान दोहात हा? हाँ। अच्छा, त धान में तो हो गइस ना? हाँ, हाँ, हो गइस। अच्छा, हाँ। अउ धान बढ़िया होया है साल? हाँ, बढ़िया है, लेकिन डॉक्टर भी रोग है, बड़का रोग आवत है। हाँ, हाँ, रोग तो सही बात है, जम्मो झन के समस्या है वो हर। त धान में लुदार नहीं? हाँ, धान लुदार है ना, सब ना है। और हो गया तो नहीं फेंका है क्यों है? हाँ, हाँ। अब हाथी में ला रही है, थोड़ी है। हाँ, तो बड़का रोग। अच्छा, हाथी है सबसे बड़ा रोग। सबसे बड़ा रोग है। हाँ। एक एक दिन अगर नहीं साथ कूदा है, नहीं माने। हाँ। ए साल तुमन के नुकसान थोड़ी करिस हे? और थोड़ा थोड़ा के रहा है, लेकिन आन साल कस नहीं के। तो ऐसे बड़ न के रहा ना, पाँच रात नहीं सोता। हाँ, हाँ। गाँव के नहीं से। हाँ। अब कोई भी चीज जावत रहा ना। नहीं जाते हैं, जैसे कुल्लू, तार से भेज के। हाँ। त ए जो गाड़ा है, एला तीज बनाए हस नहीं? हाँ। अच्छा, तुमन यहाँ आऊ है कि तुझ मन के पास है? हमर करा के न खेत गाड़ा है। अच्छा। खेत पार के गाड़ा है। हाँ, हाँ। तो ज्यादा ही मैं लानथे का तो धान मन ला? हाँ। बोहे के लानबे ते कले बढ़िया है का? हाँ, वो तो है। त ट्रैक्टर में तुमन नहीं लानो? नहीं आना ट्रैक्टर में। अच्छा, गाड़ा सुविधा है तो कहते नहीं? हाँ। ते भैंसा ला बिसा है तोरे नहीं? हाँ, तो खाता के, अच्छा। हाँ, तो भैंसा कतक पड़ गई इसको जानी? 30,000 से ले, छोटे समझी, राम राम जी। 30,000 नहीं? हाँ, चल, चल, हिला के जा, धीरे, धीरे, कोई दिक्कत। जैसे यहाँ पर देख सकत हो, आज भी हमर गांव में जैसे गाड़ा वगैरह, एला गाड़ा बोलथे, तो ये सब के यूज किया जाथे। अभी एमन धान लेहे जात हे, अब ये गाड़ा में अभी जोर के लाही, ओकर बाद घर में उसारी, ओकर बाद घर में एमन मिजाही। तो ऐसे ऐसे गांव में अभी भी ये जो पुराना पद्धति है, वो आज भी चलत आत हे। पहले के जमाना में ऐसे ही गाड़ा भैंसा मन के उपयोग किया जाए, लेकिन धीरे धीरे करते करते अभी नया जमाना आ गइस हे, तो अभी ट्रैक्टर वगैरह के यूज करथे, लेकिन फिर भी कहीं ना कहीं गांव में आज भी जो देखत हो गाड़ा, वो सब के यूज किया जाथे धान दोहारे बर और कुछ कुछ लकड़ी वगैरह लाने बर। आज भी हमर गांव में ऐसे ही गाड़ा भैंसा मन के उपयोग किया जाथे। और एहर गाड़ा है, दो भैंसा है, ओकर सहायता से अभी एमा धान लेकर आही और घर में लेकर जाही। तो ऐसे ऐसे अभी हमर गांव में अभी भी वो जो पुराना पद्धति है, अभी भी चलत चलत आत हे। ठीक है।